यू तो लात। हैं? ना, ना। टोकड़ी भाई खाणो अने दले जिमाड़ी। हेलो दोस्तों, राम राम सा, स्वागत है थोरो मारे यूट्यूब चैनल माथे एक वरी नवा व्लॉग रे हाथे। ते थी हंसता हुए हो के मोटी उमा कहूँ डूबला न पाइप बेरायो ना, हवार थकी रो मोटी करे तो करे कहूँ तू। तो भाई आज मतलब डूबला रे थ्रू व्लॉग बनायो, ठीक है? अभी मजा आएगा ना भिड़ू। थे होचता हुए भाई, थोरे मतलब घरे कतरा डूबला, ठीक है? तो आज रो व्लॉग बोलो तो पूरो पूरो डूबला माथे ही छे। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल। फिलहाल मूं डूबला रे गुड्डी क्यों बैठो हूँ थने ठा है? क्योंकि एक तो डूबलू मोरे बदमाश घणो है। बोलो तो ओ डूबलू है ना, अतरो खतरनाक, दावे जणे दोवा नी दिए। एक ही मतलब आदमी है जो वणने सारो नोकिया करे बस। अन वो आदमी वणने सारो नोकिए तो खाइए, पाविए तो पीए, नेतर मेपले कतरू पाणी नमो, कतरू मतलब धपाड़ो तो मारे हाथ रो मतलब वो खाए आपने, ओतरो डेंजरस डूबलू है। एड़ो थोरे घरे डूबल है कि नहीं है? अन डूबला रे धके मैं तो आलोड़ा हूँ मोटी। या ओ लगभग, कहूँ है कि अन्ने एक पाड़ी है, अन्ने आ पाड़ड़ देखा है, ओ पाड़ड़ अन्ने। तो बहुत ही खतरनाक है। अन बैठो तो जरा मन नी मारतो, बीजो मारो कां लाटो करी लीधो वे। याओ, ऊबो ऊबो मन्ने हाथ परो दियो न, टेका उसलावे परा डफीड़ देतणी। याओ, तो हमें बताऊं के मतलब मोरे डूबल कतरा, पहला फिलहाल मूं थाने बताऊं रो के मोरे डूबल कतरा, तो एक तो ओ मतलब आ भैंस है, ठीक है, अन ओ है अन भैंस रो पाडियो। तो अन पाडिया ने मूं थाने बताऊं रो, भाई, ए पाडिया देखे, थाने देखे। तो ओ पाडियो अण भैं रो है, ठीक है? कई भैं रो? अण भैं रो। तो अण भैं ने हमें मतलब थोड़ी की जे जो दोई है, अन आ एक टोकड़ी है, आ मतलब अटे फरती थी तो बांधी री, ठीक है? अन ओ भले पावो कोणी सारो तो ही सरिये रो बापड़ो, क्योंकि हमें ओ में गेरो वे जड़ो देखा है थाने, बड़ा पुल, ओ दला, अनु को नाम है? सीमा। अनु नाम सीमा पाड़ोड़ो है। सीमा कई? हाँ। भाई वाह सीमा है, बोलो तो बी कॉफी है जको सीमा, नीमा है जको नीमड़ न सीमड़ बी भाई हागी से देखा है, क्योंकि बी गिरा वे जो थोबड़ा अनार सीमा नीमड़ बी हागी से, ठीक है। हाँ, तो अन्नी मतलब अन्नी धपाड़ियो आज? हैं? कौन नोक्यो आज थी अन्नी? हैं? तो दलो कह रियो है कि पहला तो अन्नी मतलब सारो नोक्यो। पछे गुणो, पछे सा पाई तो अन्ने आज फुल टेट कीधुड़ो है। अन्ने दला। ओ भलो ओटो मोटो पेट। हाँ, पेट भलो अन्ने। ता पेट के पटूड़ो है। अन्ने नाड़ो दायरा दला तू। आ बहुत ही डेंजरस भैं है। अब दिन बोलो कन्नी नड़ी नी आवा दी, अतरी खतरनाक डूबल है वो। या वो टोकड़ी तो देखा ये टोकड़ी रो एड़ो कोई कोनी। टोकड़ी दला दला बेटू ठोका नी ध्यान राख दी। इनके बाटी कवाड़ो, टोकड़ी ने बाटी घणी कवाड़िया, पण फिलहाल ओ टॉपिक आज व्लॉग पूरो पूरो ने हाव, हाव, जा थू बाटी लेना, ओ के वीडियो बनावतो रे, मूं बाटी टोकड़ी ने खवाड़ो, पछे तारे कोम आवी के थू कह के दलो के टोकड़ी ने बाटी खवाड़े, वो सूरो गयो बाटी लावा। या ओ पछे फुल रसियो वीडिया रो, पछे भ्योरो पूरो रसियो डारो। हमें लेना आवीए, होगरो, होगरो लावे ना टोकड़ी ने जेमाड़ी। तो भाई, हमें मूं थाने बताऊं भाई, मारे भैं कतरी है, ठीक है? तो आ एक भैं, अन बहुत ही खतरनाक आ एक, अन आ बे, आई भैं है, ठीक है? बोलो तो हले टाइम आवता आई भैं भैया, बे, बे ने आ तीन। बोलो तो गेरो बहुत ही डेंजरस है, धापे न पूरो पोपट उड़ो है, अन बे ने आ तीन, आ तीन भैं, आ हाफ होती है, बोलो मारे हारे कोई नहीं, एकदम खतरनाक भैं है। हैं? ना, ना, मूं आवो, मतलब, सोरो आयो रो बाटी लेन के उमा के वता, मनी तो अन्ने वताओ रो कि भाई, ओ टोकड़ी ने बाटी जिमाड़े रियो है, तो जिमाड़। आ खाई री दला? हैं? ना, ना। टोकड़ी भाई खाणो अने दले जिमाड़ी री टोकड़ी ने। हाँ, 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 वो दिए। मारे नी अळगो रे जी। कटे मारे बाप रे, अळगो रे जी। ध्यान राख दे, ठोकी लाल पछे ऊबा बाळे मंटा नी है। ठीक है, तो मैं एक न बे, तीन ने चार, चार भैं बताई, एक वरी आ हैंगोती होदी भैं, हाँ। हैंगोती होदी भैं आ है। आ हैंगोती होदी भैं, ठीक है। आ। तो भाई हैंगोती होदी आ भैं आ। बोलो तो कोई नी करे। हाँ? ओले बोबर हाथ दे। तो भाई, अब दावे जको दोई है करनी। सही बे ब्रो? हैं? लात ठोके दे। तो भाई, ओके, मूं दूं, मेरे को ना, ना, धार नी देणी, तो गम का, ठीक है, तो एक, एक ने बे, तीन, चार, पांच अन टोकड़ी छह। बोलो तो टोकड़ी अलग गणाए, पांच भैं है मारे, बोलो तो, तीन भैं अन बे गेरा। ए पाड़ियो के पट, एक ओ, अन एक ओ। तो फिलहाल मैं थोने बताई री के मोरे भैंयों कतरी है न कतरो डूबल है न कतरी मतलब गायों है न बकरियां वगैरह मोरे नी है, मोरे खाली भैंयों ही भैंयों है, ठीक है। तो थोरे घरे मतलब कतरी भैंयों है न केड़ी है, मतलब कोई बदमाश भैं है कि नी, एक बार कमेंट है कि नी जरूर करजो। हाँ, आओ, आओ, तू लाव, तू सारो नाक। तो भाई, ओ के तू वीडियो बणावतो रहजे, मूं सारो नाकूं के मने बतावजे। आओ, मैं के होस मती कर तू। तो फिलहाल बोलो तो वो नोकी हमें सारो, वो भी मूं थोने बताऊं, माय वो सारो कीकर नोके। बोलो तो भैंयों रो जो भी काम है वो करे रो बिंदास, क्योंकि वण में रुचि बस भैंयों रे बारे में। छोटो तो सोई डूबलू बण्यो, खुद डूबल बणतो। आओ, होंकड़ा पेरी पेरी फरे पूरो दिन भैया, डूबला री अतरी रुचि है वणने माय। तो कौन लेने आयो? सारो। हैं? सारो। कन्ने खारो? अरे कन्ने, कन्ने न गए। एक बार गम, गम, गम खाए रो। हमें बताए ने तकाड़े कान हरिवे। ए बी हागे ओ पोंतरा रो सीमा, गीमा। बी को पोंतरा रो जण वास्ते अन्ने नाख्यो, ठीक है? अन्ने, अन्ने कर लावी। हैं? तो पछे आई ताके लाई, आई भूखी मरे, पछे थी ने मुंडे धको लीधो रो साटो तो आ भूखी मरे ने मैं नी लाव तू, आ यूं करे मोटी मोटो आरो ढागो बूढ़ो। हैं? आ यूं नी हाले बोलो, आ गलत है बोलो, तारे कहण वे तो कह ने मुंडा रे धको थे लेपरो अन्ने दीदो। भूर की बहन है। अन्ने लेना वो ताके बापड़ो भूखो हूँ हवार को। अन्नी थोड़ो धपाड़। से कोन लावरो। तो भाई अन्नी धपाड़ियो थे, होश मती करो थे, होश तावे कन्ने मुंडा धकाव लीधो। ओ आयो लीन, ओ आयो, ओ आयो, हले, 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 मठी, हले, हले। ओ खाए रही हूँ, तो बस का प्रो। ए, ओ बे खाए, अन्ने तो काम लई रहूं। आओ, गम गम खाओ थे, गम खाओ, थोड़े जे आवे, थे डब्बो थोड़ा। थोड़े हैंग आवी, टेंशन मत लियो। हाँ, थारे जे होश मती कर, थोनियो के थोड़की जे होश कर, मती कर, थारे तो पूरो मोटोड़ तगड़ भराए ना आवी। अनोर तो खाली पोतरा लाई आन। क्योंकि यही ताके जरा पोतरा आवना पड़े, ठीक है। तो हमें मतलब बना भैंसों ने दोइए, बियों रे खाणो आयो रो, एक अन्ने खाणो आयो रो, और बियों रे खाणो आयो रो। आ खाणा आरू ताके रही है, पण अन्ने खाणो हमें आवी रो, कोई टेंशन री बात है नी। और हमें मतलब दोए भैंस, अन भैंस से साटो कहियो दला। अन आ होमी बे मारकड़ी भैं जो बहुत ही खतरनाक, मैं थाने कियो तो अण भैं रे और साटो तैयार हुओ रो है। और हमें दोइए भैं, ठीक है। तो कहूँ है कि शाम रो टाणो है, वजिया रे लगभग 6:30, तो मतलब मैं क्यों, डूबला ने बहुत ही भैं कतरी खतरनाक है, देखो वाह, अतरी खराब भैं। जणा री क्यों तो आ भैं बहुत ही डेंजरस है। थो काऊं कहणो चावे? काऊं? बोला तो कोई न। तो भाई, ओ तो कांटा बोलतो नी, कांटा कोई डफू पजियो माए। तो भाई, भैंयों मैं थाने बताई री, थोरे भैंयों कतरी है, एक बार हैंग जणाई कमेंट जरूर करजे। अन मारे एक आड़ो डूबल है, बहुत ही डेंजरस है, वो कन्नी नेड़ो नी आवा दिए। और हमें मतलब भैंयों वगैरह दुए रियो है। थोट काऊ करे? हैं? कन्ने दूध पी? हैं? झोटी रो कन्ने थो पी दूध? हाँ। ओ कासो दूध पिए भैंयों रो। तो दुवा तो दे। अरे। तो न पियो। अजी दुवा तो दियो, न तो पियो हो। ए भाई, दूध पीवा रे वास्ते बे तैयार हुआ रो। भैंयों रो दूध मरे, अज तो दोणी है, ऊबा मरो। दुवा दियो। बे गिलास लेन दूध हारू दौड़ियो, अरे वे बाला ऊपर थाने देखा? वे, ए दूध हारू बे दोराई रही है, अने दूध हारू ताके रियो है। हाचा मरा है मोटी, अजे बहन दुवा दियो। हाँ। ए, वो देखो। अणा तो दोए को है जी, वो डाले, वे, ओ। वो पिए रो। थार लायो दूध? कतरो भरियो? कतरो भरियो दूध? वो देखो। अतरो घणी भी थारे। अरे, कासो कीकर पिए थार? मोसो आई रही है दूध री। हैं? नहीं पियो भी। तो नहीं गालियो? कटे? तो भाई, बहन मतलब दूध गालियो। अरे, बहन कहो ना, दूध गालियो रो। हदी पियो इया? ना, ना, पियो रो। हला, हला पीजो, पर मरो ने टोपा माटी। या। तो भाई, मतलब, दूध तो हैंग तो, मतलब, कड्डी ने पछे पिया करें, बाटी, दूध में बाटी खाया करें, ये तो, मतलब, है जो खाणो खाए, ठीक है। और अटियो आयो रे दाला, अटे आव, अटे आव दाला, अटे आव, कोई बोल, अटे आवे। आ मेनी दूध पीवाई, मेनी कोण पावी? मेनी दूध हरी थोड़े। मेनी तो कड्डे जर पिया। हैं? मेनी तो कड्डे जर पिया। कड्डे कोण कोनी, थू एक का मोडू सटाट पड़ो जो थार मेनी रे घणो भी। अरे, मोडू सटाट, मोडू सटाट पड़ो जो मेनी रे तो घणो भी। गिलास है। हैं? गिलास में। तो गिलास दे, मेनी दे। क्यों? क्या, मेनी तो कड्डे से दियो मु। आओ, आओ, तो को, दाला थू काऊ कहणो चावे? हमें मोई घरे, और मेनी नी थोड़ो पालजो, एकला एकला मती मरजो पीन। हमें तो अळगो आवे रो भे कूदे री है थने दियो ने। तो भाई छोरा पीधो रो दूध। अन भैं ने एक ने दोई री, एक ने दोणी बाकी है, वा तो जी टेम दोरावी, क्योंकि अने टोणो, भैं री टोणो अलग अलग व्या करे, थने दियो ने। आ दूध आर्यू करे। आ दूध आर्यू करे। हैं? कहूँ है? दूध पीणो है? अजी भैं दोवा दे जी, टेम है थारे दूध में। थोड़ी गम का। मीनी दूध आर्यू मरे ले, कोई बोलणो है तो बोल। नहीं बोलणो। कोई भी बोल। ना। क्यों? तो दोस्तों राम राम सा। अतरो इस। थारे भैं दोई री? ना। कतरी? एक दोई एक। कतरी भैं है थारे? बे। बे भैं है, एक दोई है। दोवा कतरी दी है? बे। बे जरा एक दोई है जी बस। हाँ। कोण दोवे थारे भैं? मार भाई। तो अणा रे जी भैं दोणी, मारी एक दोई, थारी एक दोई। हमें कतरा बजे आई है, थू गेस कर दे, कोण तुक्को लगा। कतरा बजे? 5:30। 5:30 तो ऊपर मु चेक करना बीजे फोन में, मैं तो व्लॉग हाले रियो जण वास्ते देखे ने कूं। बीजे फोन में चेक करो। ले हालो एक आधी कोणी बीजे फोन में टाइम भाळो। अणी 5:30 क्यों है? हमें देखो अणी कतरा बजिया, मु टाइम भाळो, ठीक है? कतरा बजिया है देखो अणी ऊभी रे। हाँ, गम गम का। अबार टाइम भाळो। जो कदे, हाँ, 5 बजे 45 मिनट हुआ, पण 5:30 अन्ना तो भाई तुको तो राइट हुआ, ठीक है। मैंने दूध हारी मरे, हाँ, निकले, पण पावे कोण, जो एक भैं दोई है, वाह, बड़ो। एक बाल्टी रे माय बे बे भैं दुए भाई, माननो पड़ी है यार। क्या बात है भाई साहब। तो फिलहाल दोस्तों आज मतलब है ना, मु पूरो दिन घरे ज तो वीडियो वगैरह एडिटिंग कीधो, बहुत टाइम लागे यार वीडियो एडिटिंग करता। थे होचता वे 5 मिनट एडिटिंग करता अपलोड करता, ना भाई, 1 घंटो तो अपलोड करता लागे, 1 घंटो एडिटिंग करता लागे यार। बहुत बड़ो मुश्किल काम है यूट्यूब माथे काम करनो यार। अतरा सारा भाइयों रा कमेंट आवे, बहुत बहुत धन्यवाद। अन बढ़िया कमेंट करे रिया हो, भाई रो सपोर्ट भी बहुत ही बढ़िया हाले रियो। आज 4-5 दिन हुआ, यूं सपोर्ट करजो। अन भाई रो सपोर्ट मतलब करता रहजो, ठीक है। और एक लाइक अन कमेंट अन चैनल ने सब्सक्राइब करो रू। अन थोने हैंग ऑन दिल रो धन्यवाद। अठे हाथ राखीने कह रियो हूँ, बहुत बहुत धन्यवाद हो। मळो अगला व्लॉग रे हाथे। बाय बाय, टाटा, गुड नाइट।